आज फिर से वही कंपनी हमने के फटाफट वायरल भोजपुरी में हाँ राघवेंद्र भैया के माध्यम से ये आप सबके बीच में प्रोजेक्ट परोस रहल बनी। हाँ एगो लड़की से बेपनाह मोहब्बत करता, एगो लड़की से ना तो दूगो लड़की से। अरे घड़ी दर्जनों पूजा होता है सब। वो प्यार ना हो, ऊपर लड़का बेचारा जब जब फोन करता हाँ थोड़ा सा बात के चलते लड़कियां नंबर ब्लॉक कर दिले भैया। कहता कि निकाल लक्ष्मी निकाल दो ना, निकल बे घुसाइले ना हमें कब ना घुसाइबे। सुना ना घुसैले रहता रुका है, निकाल ना दो इनकरो दे नंबर। तू कहे हंस तर तू निकाल दो। ओल घुसौले बिया लड़कवा कहता का अपना दोस्त से बोलता कि यार का कहीं बड़ा परेशान बानी हाँ कि जाने जहिया से हो, जाने जहिया से कि जाने जहिया से हमारा शक कैले बड़ी एक करे जाने गदारी करवा तेरी बहन के गदारी करबे करवा गदारी ओही दीने से नंबर ब्लॉक कैले बड़ी कि जाने जहिया से हमारा पसक कैले बड़ी, ओही दीने से नंबर ब्लॉक कैले बड़ी। से हमारा पसक कैले बड़ी, दीने से नंबर ब्लॉक कैले बड़ी। जाने जहिया से हमारा पसक कैले बड़ी, जाने जहिया से हमारा पसक कैले बड़ी, ओही दीने से नंबर ब्लॉक कैले बड़ी। जहिया से हमारा पसक कैले बड़ी, ओही दीने से नंबर ब्लॉक कैले बड़ी। ना मनबो देखो वाह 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 तारा से हम कितना प्यार करने जानता रू, तू नहीं खुद जानत ना। एक दिल ही तो है, एक दिल है। इनाम मन पगले नंबर ना निकाली हमरे डाल के रखी। जान जहिया से हमारा पसक पहले बड़ी ओही दीने से नंबर ब्लॉक कैले बाड़ी। जान जहिया से हमारा पसक कैले बाड़ी, ओही दीने से नंबर ब्लॉक कैले बाड़ी। राजू बाबा बाबा जी इतने ना का लागता कि इनका केहू और मिल गइल बा, केहू और मिल गइल बा, कौन और के धैले भी आई। लागता प्यार उनकर रहे टाइम पास हो, हमारा से केहू उनका मिल गइल खास हो। हमारा से केहू इनका मिल गइल खास हो, हमारा से केहू इनका मिल गइल खास हो। रुको इ त दुनु नोचा तारी सो ये दोनों जना काहे तालो खींचे तारू लोग जौन खींचे के बाद तौन खींचते नहीं से माइक खींच दसो कि चलले चली तो के कहां हो ओयो के कमरा में ओमे का होला हो अम्मा जले हल जाई रानी सुनए के चदरा में। अच्छा वही खाती हो जाला किसेबू तो कह दे तारा खाती बेचैन मानी आई पगली घिंचतिया, किसेबू तो कुछ कह दे कि जिंदा रहने के लिए तेरी कसम एगो दूगो माँ जरूरी बा मैडम। जरूरी बा जरूरी बा का चाहता रू एगो पगली नहीं घिंचती एगो नहीं, लेकिन हम तारा से कहता नहीं एको हमार नहीं खींचत। लागता प्यार उनकर रहे टाइम पास हो, हमारा से ढेर केहू हो गइल खास हो। हमारा से ढेर केहू हो गइल खास हो, हमारा से ढेर केहू हो गइल खास हो। उ तो हमारा से सट के सब कैले बाड़ी। याद कर ए जनतर का
प्यार प्यार उ तो हमरा से सट सट के सब कैले बाड़ी। याद करो दिन वाला याद करो ओहि दिन वाला सब कोई रहले नंबर ना निकलबो नहीं निकलबे निकाल दे खाली घुसौले रहबे घुसौले मत रह निकाल दे अब ले घुसौइबे कि उ तो हमरा से सट सट के सब कैले बाड़ी। उ तो हमरा से सट सट के सब कैले बाड़ी। ओह दीने से नंबर ब्लॉक कैले बाड़ी। जान जहिया से हमरा सब कैले बाड़ी। ओह दीने से नंबर ब्लॉक कैले बाड़ी। भूली जाएगी मजनू भूली हे लक्ष्मी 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 हो हे लक्ष्मी सुना का जाने कौन प्यार हमरा से रहल। आजकल सुनो तारू बीटू के कहल। आजकल सुनो तारू बीटू के कहल। आजकल सुनो तारू बीटू के का जाने कौन प्यार हमरा से रहल। आजकल सुनो तारू धनंजय के कहल। आजकल सुनो तारू धनंजय के कहल। आजकल सुनो तारू रह जा ए व्यास हाँ एबरा हटावत या एगो दिन एक रोज रोज हटावत रह रोज सटावत रहे। लास्ट सीन वाला हो लास्ट सीन वाला लास्ट सीन वाला ऑप्शन भी ऑफ कैले बाड़ी। जानते रे भाई दुख का बा का दुख बा भैया इहे दुख नहीं खे कि हाँ। ऑफ बा नंबर ब्लॉक बा नंबर हां लास्टो सीन नहीं खे शो करत हमारा लगे ना कि लास्ट सीन वाला ऑप्शन भी ऑफ कैले बाड़ी। खोल दे ओह दीने से नंबर ब्लॉक कैले बाड़ी। जान जहिया से हमारा शौक कैले बाड़ी। ओह दीने से नंबर ब्लॉक कैले बाड़ी। जान जहिया से हमारा शौक कैले बाड़ी। ओह दीने से नंबर ब्लॉक कैले वाह वाह जान जहिया से हमारा शौक कैले बाड़ी। ओह दीने से नंबर ब्लॉक कैले ए हां कि ओह दीने से नंबर ब्लॉक कैले बाड़ी। निकाल दे कब ले ढुकले रहबे निकाल दो इनको दे हो